Srimad Mahaganadi Padayi Namaha Lakshmi Narayana Vyam Namaha Umaheshwara Vyam Namaha Vani Giranya Karva Vyam Namaha Kashi Purandara Vyam Namaha Mata Pitru Vyam Namaha Ishta Devata Vyam Namaha Kula Devata Vyam Namaha Grama Devata Vyam Namaha Vasu Devata Vyam Namaha Sthana Devata Vyam Namaha Sarve Vyam Deve Vyam Namaha Sarve Vyam Brahmane Vyam Namaha Om Om Kumari Namaha Om Adi Jyoti Jyoti Rakhi Swaha Surya Jyoti Jyoti Surya Swaha Adi Vacha Jyoti Vacha Swaha Surya Vacha Jyoti Vacha Swaha Jyoti Surya Surya Jyoti Swaha Om Adi Jyoti Radhi Jyoti Chandra Jyoti Tade Vacha Jyoti Shamukha Modevi Dipoyam Pati Priyata Desha Dipa Om Om Kumari Namaha Panno Gandatai Gandhavitamaha Agreya Sarva Devanam Dupo Yavati Vuyatam Esha Dupa Om Kaum Kaumari Namaha Om Chandra Aditya Uchadara Kamiva Sarva Jyoti Shim Aratitam Esha Dupa Om Kaum Kaumari Namaha Aratitam Samarpayami Om Payat Divyam Payot Vishnu Payo Divyam Dariche Payo Da Payaswati Padita Samsumasyam Om Ashir Devata Vato Devata Surya Devata Chandrama Devata Vasavo Devata Rudro Devata Aditya Devata Murto Devata Vishve Deva Devata Bruhaspati Devata Indro Devata Varuno Devata Om Bhur Bhuvasvaha Tatsadi Purvarejyam Varpo Devasya Dhimahi Diyo Yona Prashodayat Om Bhu Om Bhuvaha Om Swaha Om Maha Om Janaha Om Tapaha Om Satyam Tatsadi Purvarejyam Varpo Devasya Dhimahi Diyo Yona Prashodayat Om Apo Yoti Rasa Amritam Brahma Bhur Bhuvasvarom Om Mamale Mahamaye Sarva Shakti Swarupini Chaturvatyatvayi Nastastasmane Siddhidapa Om Avignam Kuru Male Tvam Bhutnami Dakshine Kare Japakare Chasidhyatam Pratidhamama Siddhaye Om Akshamala Deepataye Susidhim Dehi Dehi Sarva Matrata Sadini Sadaya Sadaya Sarva Siddhim Parikalpaya Parikalpaya Vesvaha Om Ete Ganga Pushpe Om Gam Ganapataye Namaha Ete Ganga Pushpe Aditya Adhita Vakrahe Namaha Ete Ganga Pushpe Om Gam Ganapataye Namaha Ete Ganga Pushpe Om Aditya Adhita Vakrahe Namaha Ete Ganga Pushpe Om Shivadi Pantadevata Vyo Namaha Ete Ganga Pushpe Om Shivadi Rashadipane Vyo Namaha Ete Ganga Pushpe Om Masyadi Rashavatare Vyo Namaha Ete Ganga Pushpe Om Prajapataye Namaha Ete Ganga Pushpe Om Namo Narayanaya Namaha Ete Ganga Pushpe Om Sarvebhyo Devebhyo Namaha Ete Ganga Pushpe Om Sarvabhyo Devibhyo Namaha Ete Ganga Pushpe Om Shri Gurave Namaha Ete Ganga Pushpe Om Brahmanebhyo Namaha Om Om Tatishmo Paramam Padam Sarapashyanti Suraya Ridhi Vachak Shuratam Om Tatiprasati Pano Vajivadrasto Soma Indrate Vishnu Tat Paramam Padam Om Apavitraha Pavitro Vatarva Vastam Tatoti Vaya Asmare Tundari Kaksham Sapya Vyantara Vichihi Om Sarva Mangala Mangalyam Varinyam Varadam Shubam Narayanam Namastutya Sarva Karmani Karani Om Suryashka Medhi Mantratya Brahma Rishi Prakutishchandaha Apo Devata Ashamane Vini Yogaha Om Asanasya Mantratya Medhi Prakutishchandaha Om Devata Asanopade Vini Yogaha Om Ketri Ganda Tushpi Om Rim Adhara Tattari Kamratanai Namaha Om Pudvitvaya Duta Loka Devi Om Vishnu Nagrata Panchataraya Mam Nityam Pavitram Kuru Shantanam
ओम गुरुभ्यो नमः ओम परमगुरुभ्यो नमः ओम परापरगुरुभ्यो नमः ओम परमेश्वरगुरुभ्यो नमः ओम गं गणेशाय नमः ओम अनन्ताय नमः ओम आयुर्वेदसामुदायिके ओम कौं कौमार्ये नमः ओम कौं कौमार्ये नमः ओम कौं कौमार्ये नमः ओम कौं कौमार्ये नमः भारतवर्षे भारतकण्ठे विश्वैवर्षे बेलूर्मठनगरे ॐ अश्वयुजमासे शुक्लपक्षे ॐ षष्ठं दिदौ पवेशगोत्रसस्याङ्गपुत्रा च आशीपशूत्र स्वामिपरमं सरस्वती च दिव्याप्रसाद सीमा च स्वामीजी च समस्तदेवी मन्दिर प्रसादपर्वकुटेतत् कुमारी पूजा कार्यार्थं श्री सर्वबाधासमणं त्रैलोक्यासकेश्वरी एवं देवाद्वया कार्यम् अस्मद्वैरीन्यासनं च रोगानपेशानपहंसि तुष्टा रुष्टा दुर्गामान् सकलानधिष्ठान मम सन्तर्पणा त्वामसा सहतां पयान्ति एवं सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते वैवस्वायिनो देवी दुर्गे देवी नमोस्ते कार्यार्थं श्रीकुमारिकामा पूजा कर्महं कुमारी पूजं कृष्णे जागतो दूरं दैवी दैवं तदु सुप्तस्य तदेवी शिवा संकल्पमस्तु या गंगूर्या श्रीवाणी या राधा या सरस्वती इन्द्राणि महवा ऊतये वरुणानि स्वस्तये स्वस्तिना इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनस्ताश्रु वर्षाणिः स्वस्ति नो बृहस्पतिः ॐ गणानात्वा गणपतिगो भवामहे प्रियपति गुं हवामहे निधीनात्वा निधिपति गुं हवामहे वसो मम आहमजानि गर्भदमात्मजासि गर्भदम् ॐ गणानात्वा गणपति गुं हवामहे कविं कवीना उपमस्तमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणात् ब्रह्मणस्पत आनात् कुर्वन्पूजिभिस्ति दसाधनम् ॐ अदितिर्धौर् अदितिरन्तरिक्षम् अदितिर्माता का पिता का पुत्रः विश्वे देवा अदिति पञ्चाजना अदितिर्जातमदितिर्जनित्वम् ॐ त्वं श्री त्वं कुमानसि त्वं कुमार अथवा कुमारी त्वं जीर्णो दण्डेन वचसि त्वं जातो भवति विश्वतो मुखः ॐ अम्बे अम्बिके अम्बालिके नामानयति कश्चनः सुप्रत्यश्वता सुभद्रिकां काम्बीलवासिनी ॐ शान्ताद्यं शान्ता पृथिवी शान्तामिदर अन्तरिक्षं शान्ता उदन्वति आपा शान्ताना शान्तोषधीहि ॐ शान्तानि पूर्वरूपाणि शान्तं नोऽस्तु कृतार्थं शान्तं भूतं च भव्यं च सर्वमेव समस्तुनः उपृदि शान्तिरन्तरिक्षं शान्तिर्दौ शान्तिरापः शान्तिकोष्ठयः शान्तिवनस्पतयः शान्तिर्विश्वे मे देवाः शान्ति सर्वे मे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिरापा शान्ति सर्वं शान्तिरेहि शान्ति शान्ति सर्वा शान्ति सामा शान्ति शान्तिभिः कावि शान्तिभिः सर्वा शान्तिभिः समयामोहं यदिह घोरं यदिह क्रूरं यदिह पापं तच्छान्तं तच्छिवं सर्वमेव समर्थनः ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहे तन्नो दन्ति प्रचोदयात् एते गन्धपुष्पे ॐ गं गणपतये नमः ॐ विश्वेशम् ॐ विश्वेशं माधवं वृन्दिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं वहां गङ्गा भवानी मणिकर्णिकाम् ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहे तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ ॐ सुमुखश्चैव दन्तश्चा कपिलो गजकर्णकः लम्बोधरश्च विकटो विघ्ननाथो विनायकः धूम्रकेतुर्गणादक्षो बालचतुर्गजानः द्वादशैतानि नामानि यः प्रतिर्षुन्याकपि विद्यारण्ये पाहि च प्रवेशे निर्गमेतदा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्या न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नावधनं ध्याये सर्वविघ्नोपासान्तये अभिसिद्ध्यादसिद्ध्यर्थं पूरितो यात्र अतिथैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः वक्रतुण्डामहाकाय सूर्यकोटिसमप्रभा अभिघ्नं कुरु मे देवा सर्वकारेषु सर्वदा
ఏకరంతం మహాకాయం లంబోదరం గజానం విఘ్నాశకరం దేవం ఏరం ప్రణమామ్యహం. ఓం గం గణపతయే నమః. ఓం శాంతిరస్తు, ఓం పుష్టిరస్తు, ఓం పుష్టిరస్తు, ఓం వృద్ధిరస్తు, ఓం హరిక్రమస్తు, ఓం ఆయుషమస్తు, ఓం ఆరోగ్యమస్తు, ఓం శివామస్తు, ఓం శివాకర్మాస్తు, ధర్మ సమృద్ధిరస్తు, ఓం ధర్మ సమృద్ధిరస్తు, ఓం వేద సమృద్ధిరస్తు, ఓం శాస్త్ర సమృద్ధిరస్తు, ఓం ధనధాన్య సమృద్ధిరస్తు, ఓం ఇష్ట సంపదస్తు, ఓం అవిశ్వేషణమస్తు, ఓం యత్పాపం రోగం అశుభం అకల్యాణం సద్దూరే పరిహతమస్తు. ఓం గం గణపతయే నమః. ఓం కుమారి ఋగ్వేదయుతాం బ్రహ్మరూపాం చింతయేత్ హంససుతాం కుశహస్తాం సూర్యమంగళసముక్తాం కుమారీ కమలాదీనాం త్రినేత్రాం చంద్రకేకారం తప్తకాంచనవర్ణభ్యాం నానాలంకారభూషితాం రక్తం భారాపరీతరం రక్తమానం ఏపాణం వామేన ఆవయ్యాయి రక్షితేనా వరప్రదా సర్వాధిష్టాతే దేవి సర్వాపదంబిని వాహిని సర్వశాంతికరీ దేవి నమోస్తే కుమారికే స్వామీ మాహేశ్వరి రౌద్రి రూపాయ కారణీ ఆవాయ పరం దేహి నారాయణ పుస్తే ఓం కౌ కౌమారీ నమః. ఆగచ్చేహామహాదేవీసర్వసంపత్పదాయినీయావత్పథం సమాపేతావంతౌ సన్నిధౌమా. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఆవాహనం సమర్పయామి. సంయుక్తం నానామణీకనాన్వితం కర్తరాస్వరమయం దివ్యం ఆసనం ప్రతి ఉయతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఆసనం సమర్పయామి. ఓం గంగాభి సర్వాభి దేవ్యో మయా ప్రాణాయామితం సోయామిషం పాద్యాసనం ప్రతి ఉయతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. పాద్యం సమర్పయామి. ఓం కౌ ఆశమనీయాచం దేవీ దంపతి పూయతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఆశమనీయం సమర్పయామి. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఆశమనీయం సమర్పయామి. ఓం విదీనా సర్వా దేవానాం కుమనాద్యా గుణాహసి సింహోపరిస్థితే దేవి గృహాణ ఆర్యం నమస్తుతే. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఆర్యం సమర్పయామి. ఓం స్నానార్థం ప్రతి గుయ్యతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. పయస్నానం సమర్పయామి. ఓం కౌ కౌమారీ నమః. పయస్నానం సమర్పయామి. మధురాం మాం శశిప్రభం గద్యాని తం మయా దత్తం. స్నానార్థం ప్రతి గుయ్యతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. గదిస్నానం సమర్పయామి. నవానీతా సముత్పన్నం సర్వా సంతోషకారకం ఋతం సుఖ్యం ప్రదాస్యామి. స్నానార్థం ప్రతి ఉయ్యతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఋతస్నానం సమర్పయామి. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఋతస్నానం సమర్పయామి. ఓం కౌ కౌమారీ నమః. ఓం పుష్పాసభూతాం పుష్పాభూమధురం మధుతేజో పుష్టీకరం దివ్యం. స్నానార్థం ప్రతి దీయతాం. ఓం కౌ కౌమారీ నమః. మధుస్నానం సమర్పయామి. ఓం కౌ కౌమారీ నమః.
माणिक्या मुक्तखण्डयुक्ता सुवर्णकारी नका ते किञ्चनीभिः कृते मया प्रीते सुहाणकृतैः कङ्कणे ॐ कौ कौमारे नमः कङ्कणे समर्पयामि ॐ कौ कौमारे नमः कङ्कणे समर्पयामि अलंकारा सुरेश्वरी ओम दिव्या रत्ना समाहिता वहिनी वारु समप्रभागात्राणि महिष्यन्ति अलंकारा सुरेश्वरी ओम कौम कौमारी नमः दिव्या अलंकारं समर्पयामि ओम कौम कौमारी नमः दिव्या अलंकारं समर्पयामि ओम अक्षता विरमला शुद्धा नित्ता परा समन्विता गुहानामी महादेवी देहि मे निर्मलां धियाम् ॐ कौं कौमारी नमः अक्षतां समर्पयामि ॐ कौं कौमारी नमः अक्षतां समर्पयामि निवेदयामि देवेति सर्वात्मकीकरं परम् अन्नपूर्णे सदापूर्णे शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं दीक्षां देहि नमोऽस्तु ते माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बन्धवा शिवा भक्ता च सदेशो भुवनत्रयम् ॐ कौं कौमारी नमः ॐ बाणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ कौं कौमारी नमः भोजनाकं विष्णुं नैवेद्यं समर्पयामि ॐ कौं कौमारी नमः ॐ शङ्करपत्माया पुष्पादि तथा पत्नी व्यङ्कटनामं कमानं यच्छामि विमानत्वं सुरेश्वरी ॐ शङ्करपत्माया पुष्पादि
पुष्पमालां समर्पयामि ॐ तौ कौमारी नमः पुष्पमालां समर्पयामि क्षत्रं देवी जगदाति परमापाता प्रणाशनं ब्रह्माणा हि महामायि सौभाग्यं सर्वदा कुरु ॐ कौं कौमारी नमः क्षत्रं समर्पयामि देवी चामरे पुष्पेकं गृहीत्वा पापराशीनं खण्डनं सर्वदा कुरु ॐ कौं कौमारी नमः चामरं समर्पयामि ॐ बहिर्बर्हात्कारं मध्यदण्डा समन्विता गृहतामजनं देवी देहि श्रीरामवृत्तये ॐ कौं कौमारी नमः कालादुन्दं समर्पयामि ॐ कौं कौमारी नमःं विमलं रम्यं शुद्धाभिभावनायकम् अपमुखापदर्शात् अर्पयामि सुरेश्वरी ॐ कौं कौमारी नमः दर्पणं समर्पयामि मल्लिकानि सुगन्धीनि माणिक्यानि वैष्णवो मया हृतानि पुरातं पाणिपतिप्रियताम् ॐ कौं कौमारी नमः मन्त्रपुष्पं समर्पयामि ॐ कौं कौमारी नमः मन्त्रपुष्पं समर्पयामि ॐ चन्द्र आदित्यौ च धरणी विद्युत् अग्नि तदेव च त्वमेव सर्व ज्योतिषि आराधितं प्रति गृह्यताम् ॐ कौं कौमारी नमः आराधितं समर्पयामि ॐ कौं कौमारी नमः आराधितं समर्पयामि ॐ यज्ञे न यज्ञमयजन्ता देवास्थानि धर्माणि पदमान्यासन्ति आनात महिमानन्दचन्द्रत्र कृते सद्य सन्ति देवाः ॐ राजादिराजाय तपस्य साहिने नमो वयं वैश्रमणाय कुर्महे सावेशां कामान् कामकां वशोदगातु सुवीराय वैश्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्यं स्वराज्यं वैराज्यं महाराज आधिपत्यमयं समन्तपर्यासात् सर्वाभौमा सर्वाधिपन्तापराधात्ते समग्रपरिणान्ता हीराणि रब्धेशा श्लोकोऽपि कृतो भवन्तः परिमेषार्वसङ्गृहे आविशत्कमता विश्वादीनां सभापतिः विश्वतक्षुता विश्वतो विश्वतो बाहुता विश्वतस्तात् सं बाहुभ्यं तं सम्पर्कैर्दाबाहुर्जनं देव एकः ॐ कौं कौमारी नमः ॐ कौमारी नमः ओम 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 नमः
come to offer flower blessing from Kumari and offer some money to Kumari. Make a line. Yeah, please start making a line, please. To the right side. One by one. Yeah, the way is the line. Show. Wait a minute. Up, copy line. Second number. Third number. You can give some dakshina if you want to offer, and we also have some flower petals. Thank you.
आधा घंटा चुप हो गया वैसे टायर्ड हो गया था बट मजा आ रहा है आप उनको पता है नोट पे आशीर्वाद चल रहा है बहुत अच्छे लगे आई Aswad, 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 a
Gracias.
Mamá, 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 mamá
Now freedom. Relax, don't have your money pump. Game over. Small. That's a victory. Lollipop. Flawless victory. Pani, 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 Pani